ले पा। ए हे, रहा नहीं जाता। जइसे काटत हे। साले ला पेट नीचे सब भोसके लेवत हे, गेर लेवत हे। साले ला पेट भोसके लेवत हे। रहा जगह मोबाइल में ना थोड़ा सा गाना सुन लो, टाइम पास नहीं होवत हे। ईयरफोन तको हे, रुक जा, कान में घुसावन दे ला। जइसे घुसा लेथों दे। मोबाइल कहाँ है? उठाइए ना। हाँ, ये दे। काबर नहीं घुसे, कति चलती थी? मस्त गाना अच्छा चला था। हाँ, यही करके। ए दोस्ता, का गाना सुनत जात हस? नहीं, मैं भक्ति संग्रह सुनत जावत हूँ। हाँ, भक्ति सागर से लात हस त स्विच ला तो चला लेते। अरे हाँ रे बाबू, गिर के निकल के तीसरे लगा था मोबाइल में। हाँ। जान दे, तइसे लगत हे टूरा गाँव गाँव में प्रचार कर दिही, तइसे लगत हे, का सुनत हे तेला। हाँ। देखत हस, बइठे बइठे देखत हे, काम धाम ला एकर बाप ह करही, झाड़ू पोछा लगा दे लेतिस, तेन झाड़ू पोछा लगाए छोड़ के दे, देखत हे, रुक जा, मैं तो बतावत हूँ। ना, कइसे पूजा, हैं? ये साफ सफाई करे त मैं खेत ले आ गया, काम धाम वहाँ हार्वेस्टर जा रहे थे, कटिंग उटिंग करा के मंडी खोली, धान ल बेचूं, बइठे बइठे देखत हे, चल, चल उठ, चल, चल। वो बइठन दे जगह, सियान समझ में खेत ले आवत हे, तो सिहर गया। ये एकदम हाथ पैर कांपत हे, वो अपन बइठे बइठे देखत हे, झाड़ू पोछा नहीं लगाए थे चला। रुको जरा, सबर करो। एला देख रे डोकरा ला, काय कहत, काहीच बुता नइ करे के। सुबह खाना पीना ल महिच बनाहूँ, झाड़ू पोछा ल महिच करूँ, बर्तन मर्तन सब चीज ल महिच करूँ, सुबह शाम सब के महिच करूँ, तेन म नइच करे कहिथे। वाह, जा कहिथे रे। रुक जा, मैं तो बतावत हूँ। हाँ, कहिथे। ये भूसा के काट तेका नहीं तो बताए थे। मोर लाठी तक छोड़ पा के। ये गिरा थे। का बताए, कहाँ कहाँ लाए थे। अउ डोकरा के आँखी म समात नहीं रहे हो, अब समाहा। तो बा, फेर आना का, हैं? देखा थे मोर लौठी ले फेर, हैं? किसे? ए डोकरा चरित्तर ला देखा, का कहिथे, मोर आँखी कान नहीं दिखा कहिथे। अउ 15 किलोमीटर दूर म तेला देख डरिस डोकरा। जब तक के डोकरा घर में नहीं रहे ना, बने लगथे। अउ जइसे आई त काम, काम करके दिमाग ला पूरा खराब करके धर देथे। जतना काम नहीं करथे, ततना बड़बड़ावत हे। रुक गा, 2004 में बैठा हूँ, देख, कुर्सी ले जा, तब मैं बता। झाला ले मिटवा देता हूँ, ये दे, वो टुआ बोला लेता हूँ, अउ झाला ले मिटवा दूंगा तो ठीक रही, काबर अपन बिजली भी ज्यादा है, फोन लगावा। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। ये त जब पाबे तब एक मोबाइल स्विच ऑफ बताथे गा, काट के फिर लगा। तूने पाया क्या हमारा दिल तोड़ के, चले आते थे बुलाने पे ही दौड़ के। हेलो। हाँ, हेलो। हाँ, बोल। अरे गा, मैं पातलू राम बोलत हूँ, वो झालर लाइट नहीं लगाए हमर घर में। हाँ। अरे वो निकाल देते गा, ओकर समय निकल गए। अउ 150 रुपया लगही। 150 रुपया लगही? हाँ। ले न, 100 रुपया ले ले, बन जाही। नहीं बा, नहीं हुआ। 100 रुपया में तो पौवा बस आत हूँ, 50 रुपया चखना कोन लाही? तै देबे, तोर ददा दिही। ले न का, एक दू बिना चखना के चला लेबे ना। नहीं लागे, ज्यादा बोलबे तो 200 रुपया लगे। ले, चल ठीक है, कितना समय आबे निकाले बर? 5 मिनट लगही। ले आ जा, फिर निकाल के ले जाबे, ठीक है? हाँ। हाँ, चल ठीक है, रख दे फिर। हाँ। का जमाना आगे गा, घर में भले चावल हुआ मत है, लेकिन पिए खाए बर ना, दारू पिए बर पैसा होना चाहिए। यहाँ तो यहाँ शायद 17-18 साल के होइस, मैं 20 साल तक का साले लइका मन तक ह दारू पियत हे, हैं? देखत हच, हैं? अउ इहाँ सगा उगा भी आही ना, तो जाके सिगरेट, गांजा, दारू चुपचाप जाके पी के आ जाही, अउ उहू ल पिलाही। अउ एकदम सपटे सपटे जाही। अउ घर म वो रही ना, लास्ट रूम, आखिरी रूम म जाके चुपचाप एकदम मुंह से बदबू मत आए के चिलम भी लेके आही। उही ना ऐसा, ऐसे चगलाई, अउ बात थूकी, बात थोड़ा बहुत मुंह के बदबू दूर हो जाथे, हैं? अउ घर म ना दादागिरी दिखाही, अउ मोबाइल तक ला कोनो ना 5-10 मिनट के लिए गिरवी दे देथे। काबर घर से पैसा मांगे लगही, तब तो पैसा मांग के मोबाइल ला मांगे के, तेकर सेती गा। हाँ। चल, यही डोकरा आ गे। यही ला खोलना डोकरा। हव गा, यही तो झालर लाइट ला खोल दे ला। देखे लगे, अच्छा, दोती बर हे, दोती जा। कोनो डहर ला होवय, खोल के ले गेला। जिवरा नहीं बाचे राम, मारा से कटार, जिवरा नहीं बाचे, जिवरा नहीं बाचे राम। मोला कर डारे बर्बाद वो, तोर का बिगाड़ेंव चंदा। ककरो कुछ नहीं बिगाड़, डोकरा हे रे। स्विच ला नहीं लगाए तो गाना सुनत हस। हाँ बाबू। ओकर ला बढ़िया ब्लूटूथ ले रहिते, तो झालर लाइट निकाल के मैं जात हँव। निकल गयो? हाँ। हाँ, ले बने के साले निकाल दे तो ओकर काम हो गे। साले लगा, जे स्मार्ट मीटर लगे, ज्यादा बिजली बिल आवत हे इसे। हाँ। ले गा, जाओ मैं बस स्टेशन डहर ना, घूमहूँ तो बहुत भजिया वजिया खाहूँ मैं। मोला झन देबे भगवान, दारू पियइया डोकरा झन देबे। मोला झन देबे भगवान।